काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज सावन महीना के शुक्ल सप्तमी है, गोस्वामी तुलसीदास जी के जयंती। साथे साथे आज 31 जुलाई मुंशी प्रेमचंद के भी जयंती है। दोनों महान साहित्यकार के नमन। सफलतापूर्वक लॉन्च कैल गेल निशान। बिहार में मतदाता सूची पर दावा आपत्ति लेल 2 अगस्त तक लगावल जाए विशेष शिविर। गृह मंत्री अमित शाह कहलका कि कांग्रेसी पीओके पाकिस्तान के देलन, हम ओकरा वापस ले लेम। अगस्त से बिहार वासी सभे के 125 यूनिट मुफ्त बिजली के लाभ भेटाए। बिहार में 70,000 करोड़ के गड़बड़ी के आशंका जता रहलन है कांग्रेसी खेड़े। जम्मू कश्मीर में पानी बरसे के चलते अमरनाथ यात्रा बंद कर देवल गई। मध्य प्रदेश, राजस्थान, हिमाचल प्रदेश, जम्मू कश्मीर और पंजाब में पानी बरसे से आदमी है तबाह। लेह में सेना के काफिला पर गिरल बड़गर चट्टान, जेकरा में दूगो जवान के हो गल मौत, तब 3 जवान हो गलन घायल। झारखंड के शम्मा परवीन के अलकायदा लेल काम करे लेल कैल गेल गिरफ्तार। दानापुर के विधायक रितलाल यादव कोर्ट में मौखिक रूप से कहलन कि उनकरा इच्छा मृत्यु देल जाए, काहे से कि प्रशासन उनका कर रहा है परेशान। रितलाल ऐसे रंगदारी भ्रष्टाचार मामला में लिप्त रहलन है। अमेरिका भारत पर 25% ट्रैफिक शुल्क लगा देलक। इंग्लैंड से 127 बच्छर बाद भगवान बुद्ध के अस्थि अवशेष भारत लावल गए। चीन के झिंजियांग में बाढ़ से भारी तबाही। रूस यूक्रेन के खार्किव पर कैलक हमला। जगजीवन कॉलेज गया में प्रेमचंद आउ तुलसीदास पर साहित्यिक चर्चा कैल गई। टेकारी के निशुरपुर मध्य विद्यालय में मध्यान्ह भोजन खाए से 43 लइकन के तबियत हो गई खराब। गया स्टेशन पर 23 लाख के डोडा पुलिस कैलक जब्त। श्रीलंकाई प्रतिनिधि मंडल मानपुर में देखलन जीविका दीदी के आत्मविश्वास। खीजर सराय के उचौली सामुदायिक भवन से चोर उड़ा ले गेलन लैपटॉप, प्रिंटर सहित कैकन दस्तावेज। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत और इंग्लैंड के बीच 5वां टेस्ट मैच आज से ओवल में। अभी इंग्लैंड सीरीज में 2-1 से आगे है। भारत सीरीज में बराबरी करे के कर प्रयास। डब्ल्यूसीएल सेमीफाइनल में भारत पाकिस्तान के साथ है न खेलल, जकरा चलते पाकिस्तान के वॉकओवर भेटा गए। विश्व तैराकी में लियोन मर्चेंट विश्व रिकॉर्ड के साथ सेमीफाइनल में जगह बना लेलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में ये जो बारिश के दौर चल रहा है, ये 5 अगस्त तक चला। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।